Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. आता हो आमचो एक नवो समाज महायज्ञ आम्ही बरे भशेन सगळ्यांच्या सहकार्यान आणि भाविकांच्या सहकार्यान आणि देणगीच्या स्वरूपान हे आमकां सगळ्यांनी आमचो यशस्वी करून दाखयल्लो आसा। आता येता ते 19 तारखेक आमचो देवीचो कालोत्सव जातलो। कालोत्सव निमतान सकाळी 4 चौगुल्यांचो अभिषेक जातलो। अभिषेक जाल्या उपरांत दनपारा आरती जातली। आरती जाल्या उपरांत सांजचे 8 पालखेन देवीक बसून फुलांनी सजावट जातली। सजावट जाल्या उपरांत आरती गाराणे सांगल्या उपरांत देवीक मंदिरांतून भायर काढून देवळा भोवती प्रदक्षिणा घालून आमी देवीक हांगा मंडपान आसन जातले। मंडपान आसन जाल्या उपरांत आमच्या मंडपान आमी एक नामांकित असे मच्छा माटकाराचे निर्वडे सावंतवाडी अष्टविनायक निर्वडे सावंतवाडी कला मंच यांचे नाटक दवरलेला आई भवानीचा व्रत महिमा। हे रातचे 9:30 नाटक जातले। दुसरे दिसा गोळण कालो जातलो। गोळण कालो सुद्धा यंदा आम्ही त्यांचाच आयोजित केला, कित्याक त्या गोळण काल्याक पूर्व आमकां भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलो आणि भरपूर लोक जमले।